प्रदेश के कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह बिजली दर म बढ़ोतरी के खिलाफ राज्य के हर जिला म प्रदर्शन करे के करिन हवे घोषणा। पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल ह घलो रहिन मौजूद। रायपुर जिला ब्लॉक कांग्रेस कमेटी के अध्यक्ष नवीन चंद्राकर ह आरोप लगाइन हे कि राज्य सरकार ह बिजली के दर में बढ़ोतरी के जोन घोषणा करे हे, ओकर से प्रदेश के उपभोक्ता मन ला काफी नुकसान के सामना करना पड़त हे। नवीन चंद्राकर अपन बयान म किहिन कि पिछला कांग्रेस के सरकार ह बिजली बिल हाफ योजना के जरिए प्रदेश भर के नागरिक मन ला काफी फायदा पहुंचाए के प्रयास करिस हे, लेकिन भाजपा सरकार ह हाफ बिजली बिल योजना ला बंद करके उपभोक्ता मन के साथ में अन्याय करत हे, जेकर हर स्तर में विरोध करे जाही और राज्य सरकार के फैसला के खिलाफ जल्द ही उग्र आंदोलन करे जाही। छत्तीसगढ़ प्रदेश कांग्रेस कमेटी के आह्वान पर पूरे छत्तीसगढ़ प्रदेश में ब्लॉक मुख्यालय, जिला मुख्यालय या फिर छोटे शहर या बड़े शहर हो, हर जिला मुख्यालयों में हम भारतीय जनता पार्टी सरकार की नाकामी को लेकर जिस तरह से बिजली बिल में बढ़ोतरी और हमारी सरकार, कांग्रेस की सरकार में बिजली बिल हाफ योजना थी, उसको बंद करना और बिजली की कटौती और आंख मिचौली को लेकर इस सरकार की नाकामी और विफलता को जनता तक हम पहुंचा सके। जिस तरह से छत्तीसगढ़ बिजली उत्पादक राज्य है, सरप्लस राज्य है, ये हमारी सरकार थी, कांग्रेस की सरकार में मुख्यमंत्री भूपेश बघेल जी के नेतृत्व में, जब बिजली हम सस्ता दे सकते हैं, कांग्रेस की सरकार में बिजली हम सस्ता दे सकते हैं, तो आखिर भारतीय जनता पार्टी बिजली इतना महंगा क्यों दे रही है? क्या महतारी वंदन के नाम से 1000 रुपए के बदले बिजली बिल में बढ़ोतरी कर छत्तीसगढ़ की जनता को लूटने का काम तो नहीं कर रही है? ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।